नमो लोये सौरियंताणम नमो लोये सौदानम नमो लोये सौवायरियाम नमो लोये सौजायानम नमो लोये सौत्रिकावर्ती सावनम ओंकार मिंदु संयुक्त नित्यं जयन्ति योगिन कामदं औषधं चैव ओंकाराय नमो नमः मंगलम भगवान मंगलम गौतमी मंगलम कुंकुंडारी उजेन्द्र सुमंगल नमः समर्पित प्रवचन सार भगवान कुंकुंदाचार्य रचित प्रवचन सार तथा भगवान अमृतचंद्राचार्य रचित प्रवचन सार नी टीका तत्व प्रदीपिका एनो स्वाध्याय आपणे करी रह्या छीए। एमां ज्ञान तत्व प्रज्ञापननी सुख अधिकारनी गाथा 60 स्वाध्याय चाले छे। आचार्य भगवाननी आ गाथा एनो अन्वयार्थ एनो भावार्थ अने टीकानो थोड़ो भाग आपणे कर्या छे अने तेनी उपर पूज्य गुरुदेव कांजी स्वामीए जे विस्तार कर्यो छे एना केटला अंशो लीधा छे से अंशो आजे आपणे लेशुं। ते पछीथी गाथा 61 સાથે આપણે શરૂ કરીએ છીએ। તો પહેલા ગાથા 60 નો ટીકાનો જે ભાગ બાકી રહ્યો છે તે આપણે લઈએ છીએ। અનુસંધાન પ્રાપ્ત થાય તે માટે આપણે પહેલેથી લઈએ છીએ। જો મૂળ ગાથામાં તો એ વાત કરવામાં આવી કે કેવળ જ્ઞાનને પણ પરિણામ દ્વારા ખેદનો સંભવ હોવાથી કેવળ જ્ઞાન એકાંતિક સુખ નથી એવો અજ્ઞાનીનો અભિપ્રાય છે અને એવા અભિપ્રાયનું અહીંયા ખંડન કરવામાં આવ્યું છે કે એમ વસ્તુ સ્વરૂપ નથી। ટીકામાં એ વાતને સમજાવતા કહે છે કે ખેદ સો પહેલી વાત, બીજું પરિણામ સા તથા કેવળ જ્ઞાન અને સુખનો ભેદ સો, કે જેનાથી કેવળ જ્ઞાનને એકાંતિક સુખ પણ ન હોય એટલે કે આ બધું હોતું જ નથી, કેવળ જ્ઞાનની બાબતમાં કોઈ ખેદ નથી ને પરિણામ, કે પરિણામ કઈ જુદા નથી એ સ્વાભાવિક પરિણામ છે અને કેવળ જ્ઞાન અને સુખ એમાં કઈ ભેદ નથી એટલે કેવળ જ્ઞાન એકાંતિક સુખ છે, એમાં કોઈ શંકા કરવા જેવું નથી। ટીકામાં આગળ પહેલી વાત આપણે કરી છે, કહે છે કે ખેદના આયતનો, ખેદના કારણ, ખેદના રહેવાના સ્થાનો એ તો ઘાતી કર્મો છે। ઘાતી કર્મને કારણે સ્વભાવ ભાવ નો ઘાત થાય છે, ખરેખર ઘાતી કર્મો કરે છે એમ નહીં પણ જીવ પોતે એમ પરિણમી અને એ દુઃખી થાય છે એટલે કે એના સ્વભાવ ભાવનો એને ઘાત થાય છે। એટલે ખેદના આયતનો તો ઘાતી કર્મો છે અને કેવળ પરિણામ માત્ર નહીં ઘાતી કર્મોમાં મોહના ઉત્પાદક હોવાથી ધતુરાની માફક અતત્માં તત્બુદ્ધિ ધારણ કરાવી આત્માને જ્ઞેય પદાર્થ પ્રતિ પરિણમાવે છે। જ્યાં જે વસ્તુ નથી ત્યાં તેવી વસ્તુ બતાવે છે, જેમ ધતુરો પીધો હોય તો એને વસ્તુ સ્વરૂપ જે જગત જે કંઈ દેખાય છે તે જુદું દેખાય છે, તો એવી રીતે અહીંયા મહામોહના ઉત્પાદક એવા આ ઘાતી કર્મો એટલે કે નિમિત્ત તરીકે છે એ જે છે એમાં એ પણ નથી બતાવતા અતત્માં તત્બુદ્ધિ ધારણ કરાવી આત્માને જ્ઞેય પદાર્થ પ્રતિ પરિણમાવે છે એટલે કે જે જ્ઞેય પદાર્થ પ્રત્યે એને પરિણમાવે છે તો એમાં તે વસ્તુ નથી એવું એને એવું એને દર્શાવે છે એટલે કે એ જીવ પોતે પોતાના એવા ઊંધા પુરુષાર્થથી એમ જાણે છે એમ પરિણમે છે। તેથી તે ઘાતી કર્મો દરેક પદાર્થ પ્રતિ પરિણમીને એમ પરિણમીને થાકતા તે આત્માને ખેદના કારણ થાય છે, કે એક જ્ઞેયથી બીજા જ્ઞેય તરફ એમ ફરે છે અને એમ એ ખેદનું કારણ થાય છે। એટલે તેમનો ઘાતી કર્મોનો અભાવ થવાથી કેવળ જ્ઞાનમાં ખેદનું પ્રગટવું ક્યાંથી થાય, કેમ કે કેવળ જ્ઞાન થાય છે ત્યારે તો 4માંથી 1 પણ ઘાતી કર્મ હોતું નથી, એનો તો ક્ષય થઈ ગયો છે એટલે કેવળ જ્ઞાનમાં કોઈ ખેદનું કારણ હોતું નથી। એ વાત આપણે ગઈ વખતે લીધી હતી, હવે આજે બીજી બે વાત છે તે વાંચનમાં લઈએ છીએ। બીજી વાત છે અહીંયા કે ત્રણ કાળ રૂપ
ત્રણ ભેદો જેમાં પાળવામાં આવે છે એવા સમસ્ત પદાર્થોના બધા પદાર્થોને વિશે એમ આપણે ભેદ પાડીએ છીએ કે એ પદાર્થો ત્રિકાળવર્તી છે, ત્રણેય કાળે રહ્યા છે, ભૂતકાળમાં હતા, વર્તમાનમાં છે અને ભવિષ્યમાં પણ રહેશે. કહે છે કે ત્રણ કાળરૂપ ત્રણ ભેદો જેમાં પાડવામાં આવે છે એવા સમસ્ત પદાર્થોના જ્ઞેય આકારો રૂપ વિવિધતાને પ્રકાશવાના સ્થાનભૂત કેવળ જ્ઞાન ચિતરેલી વીતની માફક અનંત સ્વરૂપે પોતે જ પરિણમતું હોવાથી કેવળ જ્ઞાન જ પરિણામ છે. એટલે ભીંત ઉપર ચિત્રકામ કર્યું હોય તો એકી સાથે એ બધું આપણને દેખાય છે, જેવી રીતે કેવળ જ્ઞાન બધું પોતે એવી રીતે જાણે છે એમ પોતે સ્વયં પરિણમે છે. એટલે આ જે ભૂતકાળ વર્તમાન કાળ અને ભવિષ્યકાળના એ પર્યાયો એને કારણે એને કાંઈ જાણવામાં કાંઈક ઓછું જણાય છે અને મસી એને ફરી પાછું ક્રમે જાણવાનું થાય કે બીજી રીતે જાણવા માટે એની ઈચ્છા રહી જાય કે એમાંનું કાંઈ થતું નથી, કારણ કે એક સાથે જ બધું દેખાય છે. એટલે ઉદાહરણ પણ કે અવચિત્રેલી ભીતની માફક ચિત્રેલી ભીત ઉપર બધું એમ જ એક સાથે આપણને દ્રષ્ટિગોચર થાય છે. એટલે એમ અનંત સ્વરૂપે પોતે જ કેવળ જ્ઞાન પોતે જ પરિણમતું હોવાથી કેવળ જ્ઞાન જ એ પરિણામ છે, એનાથી જુદા બીજા કોઈ ક્રમે પરિણામ એવી કોઈ વાત નથી. માટે અન્ય પરિણામ ક્યાં છે કે જે દ્વારા ખેદની ઉત્પત્તિ થાય, બીજા કોઈ એવા પરિણામ નથી કે જેમાં એવો ક્ષયોક્ષમ હોય કે જેને કારણે ક્રમે જાણવાનું થાય, થોડું જાણવાનું થાય, વર્તમાનને જાણે, ભૂતને ના જાણે અથવા તો ભવિષ્યને ના જાણે, આવી કોઈ બધી વાત હોતી નથી. એટલે એવા કોઈ પરિણામ કેવળ જ્ઞાનમાં હોતા નથી. કેવળ જ્ઞાન તો યુગપદ એક સાથે બધા જ જ્ઞેયને જાણે છે અને એ સીધે સીધું પ્રત્યક્ષ જાણે છે. એટલે પછી એમાં ખેદની ઉત્પત્તિ થતી નથી. અને ત્રીજું છે, વળી કેવળ જ્ઞાન સમસ્ત સ્વભાવ પ્રતિઘાતના અભાવને લીધે, સ્વભાવ પ્રતિઘાતનો અભાવ, સમસ્ત સ્વભાવ પ્રતિઘાતનો અભાવ એટલે કે જે ચારે ઘાતી કર્મો છે એ સ્વભાવ ભાવના ઘાતમાં નિમિત્ત કારણ છે. તો કેવળ જ્ઞાન થાય છે ત્યારે ચારે ચાર ઘાતી કર્મોનો તો ક્ષય થઈ ગયો છે, એટલે સ્વભાવ ભાવનો ઘાત કરવા વાળું તો કાંઈ રહ્યું જ નથી. એટલે સ્વભાવ પ્રતિઘાતના અભાવને લીધે એનો તો અભાવ થઈ ગયો છે. કે છે કે વળી કેવળ જ્ઞાન સમસ્ત સ્વભાવ પ્રતિઘાતના અભાવને લીધે નિરંકુશ અને અનંત શક્તિ ઉલસી હોવાથી, હવે કોઈ એની પર અંકુશ કાબુ એમ નથી કે અમુકને જાણે, અમુક સુધી જાણે, અમુક સીમામાં જાણે, એવું પણ કાંઈ નથી. અને અનંત શક્તિ ઉલસી હોવાથી ચારે ઘાતી કર્મોનો ક્ષય થયો છે એટલે પૂર્ણ દશા પ્રગટ થઈ ગઈ છે. સ્વભાવ પૂરેપૂરો પ્રગટ થઈ ગયો હોવાથી સકળ ત્રિકાળિક લોકાલોક આકારમાં વ્યાપીને કુટસ્થપણે અત્યંત નિષ્કંપ રહ્યું છે. તેથી જો અહીંયા કુટસ્થનો અર્થ સ્પષ્ટ કરે છે કે સર્વકાળે એક રૂપ રહેનારું એમ અચળ, એવો અહીંયા અર્થ થાય છે કુટસ્થ. કેવળ જ્ઞાન સર્વથા અપરિણામી નથી, પરિણામ જ છે એ, પણ એ પરિણામ એવા ને એવા જ પરિણામ થયા કરે છે. પરિણામ અપેક્ષા એવા ને એવા જ થાય છે. પરિણામની અંદર જે જ્ઞેયો જે છે એ જે રીતે બદલાય છે તે ભલે બદલાય, એટલે એક સમયની કેવળ જ્ઞાનની પર્યાય અને બીજા સમયની કેવળ જ્ઞાનની પર્યાય, બીજા સમયની બધી પર્યાય રીતે તો કેવળ જ્ઞાનની જ છે કે જેમાં જગતના જ્ઞેય માત્ર જણાય છે. પરંતુ પહેલા સમયની કેવળ જ્ઞાનની પર્યાયની અંદર જે રીતે જ્ઞેયોનું સ્વરૂપ હતું, જે જ્ઞેયોની અવસ્થા હતી એવી જણાય, બીજા સમયે જે જ્ઞેયો બાહ્યમાં જે અનંત જ્ઞેયો જે છે તે જ્ઞેયોની જે અવસ્થા પલટાય છે તો એવી જણાય. એટલે એ રીતે એ બદલાવ એમાં છે, એની અંદર જે એમ કહીએ કે અરીસો છે અને એની સામે બિંબ છે તો બિંબો બદલાય એટલે પ્રતિબિંબમાં એવો બદલાવ આવે, પણ પ્રતિબિંબ તો અરીસો પાડ્યા જ કરે છે. જેવી રીતે કેવળ જ્ઞાન તો કેવળ જ્ઞાન રૂપે જ પરિણમે છે, પછી કેવળ જ્ઞાનમાંથી પછી પાછા એ અટકી જઈ અને ક્ષયોક્ષમી જ્ઞાને થઈ જાય, કેવળ જ્ઞાન ન થાય એવી કોઈ વાત હોતી નથી. જ્ઞાનનો પૂર્ણ સ્વભાવ ખીલ્યો છે એટલે એ અપેક્ષાએ તો એ કુટસ્થપણું છે, અચળ છે. કેવળ જ્ઞાન સર્વથા પરિણામી નથી, પરંતુ તે એક જ્ઞેયથી અન્ય જ્ઞેય પ્રતિ પલટતું નથી, કેમ કે જ્ઞેયો તો બધા એક સાથે જણાય છે. એટલે એક જ્ઞેયથી બીજા જ્ઞેય તરફ જવું, ઉપયોગ બીજા જ્ઞેય તરફ વળવો એવું કાંઈ થતું નથી.
એટલે સર્વદા ત્રણેય કાળના સમસ્ત જ્ઞેય આકારો જાણ્યા કરે છે, તેથી તેને તે અપેક્ષાએ કુટસ્થપણું કહ્યું છે, અચળપણું. એમાં કુટસ્થ દ્વારા અચળપણું અહીંયા કહેવામાં આવ્યું છે, એટલે એવું કુટસ્થપણે અત્યંત નિષ્કંપ રહ્યું છે, તેથી આત્માથી અભિન્ન, આત્માથી ભિન્ન નહીં એવી સુખના લક્ષણભૂત અનાકુળતા ધરતું થકું કેવળ જ્ઞાન જ સુખ છે, માટે કેવળ જ્ઞાન અને સુખનો ભેદ નથી, વ્યતિરેક નથી. એવો ભેદ ક્યાં છે, એવો વ્યતિરેક ક્યાં છે કે કે નથી. આથી કેવળ જ્ઞાન એકાંતિક સુખ છે એમ સર્વથા અનુમોદવા યોગ્ય છે, આનંદથી સંમત કરવા યોગ્ય છે. ભાવાર્થ આપણે કર્યો છે એટલે એ વાંચનમાં નથી રહેતા. અને પછી છેલ્લી વાત ભાવાર્થ કર્યા પછી કહે છે કે આ રીતે ઘાતી કર્મોના અભાવને લીધે, પહેલી વાત. બીજી વાત, પરિણામ કોઈ ઉપાધિ નહીં હોવાને લીધે. અને ત્રીજી વાત, કેવળ જ્ઞાન નિષ્કંપ સ્થિર અનાકુળ હોવાને લીધે કેવળ જ્ઞાન સુખ સ્વરૂપ જ છે. તો એ રીતે આ 60મી ગાથા પૂરી થાય છે. 60મી ગાથા પછીથી 61મી ગાથાના ઉપોદ્ઘાતમાં કહે છે કે હવે ફરીને પણ કેવળ અર્થાત કેવળ જ્ઞાન સુખ સ્વરૂપ છે એમ નિરૂપણ કરતા ઉપસંહાર કરે છે. તો 61મી ગાથા આપણે લઈએ છીએ. સંસ્કૃતમાં 61મી ગાથા આ પ્રમાણે છે. જ્ઞાનમ અર્થાંતગતમ લોકાલોકેશુ વિસ્તૃતા દ્રષ્ટિ નષ્ટમ અનિષ્ટમ સર્વમિષ્ટમ પુનયત્તુ તલબ્ધમ. ગુજરાતીમાં ગાથા આ રીતે છે. અર્થાંતગત છે જ્ઞાન, લોકલોક વિસ્તૃત દ્રષ્ટિ છે, છે નષ્ટ સર્વ અનિષ્ટ ને જે ઈષ્ટ તે સૌ પ્રાપ્ત છે. ગાથાના અનિવાર્થમાં કહે છે કે જ્ઞાનમ અર્થાંતગતમ દ્રષ્ટિ લોકાલોકેશુ વિસ્તૃતા, એટલે કે જ્ઞાન પદાર્થોના પારને પામેલું છે અને દર્શન લોકાલોકમાં વિસ્તૃત છે. આગળ કહે છે કે સર્વમ અનિષ્ટમ નષ્ટમ, સર્વ અનિષ્ટ નાશ પામ્યું છે. પુનઃ યત તુ ઇષ્ટમ, અને જે ઇષ્ટ છે તત લબ્ધમ, તે સર્વ પ્રાપ્ત થયું છે. તેથી કેવળ અર્થાત કેવળ જ્ઞાન સુખ સ્વરૂપ છે. શું કહે છે કે જ્ઞાન પદાર્થોના પારને પામેલું છે અને દર્શન લોકાલોકમાં વિસ્તૃત છે, અને અનિષ્ટ નાશ પામ્યું છે, અને જે ઈષ્ટ છે તે સર્વ પ્રાપ્ત થયું છે. તેથી કેવળ અર્થાત કેવળ જ્ઞાન સુખરૂપ છે. ટીકામાં કહે છે કે સુખનું કારણ સ્વભાવ પ્રતિઘાતનો અભાવ છે. સ્વભાવ ભાવનો ઘાત નથી થતો, એટલે સ્વભાવ ભાવે જ્યારે પોતે થઈ જાય છે તો એને સુખની પ્રાપ્તિ છે. કેમ કે એનો સ્વભાવ જ સુખનો સ્વભાવ છે, આનંદનો સ્વભાવ છે, શાંતિનો સ્વભાવ છે, નિર્મળતાનો, સ્વચ્છતાનો, પ્રભુતાનો, અનંત ગુણનું પરિણમન અંદરમાં ચાલી રહ્યું છે. એ ભવન એક રૂપે એને અનુભવાય છે, એવો એનો સ્વભાવ છે. અને એવા સ્વભાવનો ઘાત કરવાવાળા નિમિત્ત કારણો પણ હવે તો રહ્યા નથી, એટલે એ તો કેવળ જ્ઞાનમાં તો પોતે પોતાના સ્વભાવ ભાવે સ્થિર થયા છે. એટલે સુખનું કારણ સ્વભાવ પ્રતિઘાતનો અભાવ છે. આત્માનો સ્વભાવ દર્શન જ્ઞાન છે. કેવળ દશામાં તેમના દર્શન જ્ઞાનના પ્રતિઘાતનો અભાવ છે. હવે દર્શન જ્ઞાનનો કોઈ પ્રતિઘાત થતો નથી, કારણ કે દર્શન લોકાલોકમાં વિસ્તૃત હોવાથી અને જ્ઞાન પદાર્થોના પારને પામેલું હોવાથી તેઓ દર્શન અને જ્ઞાન સ્વચ્છંદપણે સ્વતંત્રતાથી અંકુશ વગર કોઈથી દબાયા વિના, કોઈથી દબાયા વિના કોઈ રીતે એને સીમાના બંધન નથી, પૂરેપૂરી સ્વતંત્રતાથી સર્વ જ્ઞેયને એ જાણે છે, એનું દર્શન કરે છે. કેમ કે હવે નિમિત્ત કારણ જ્ઞાનાવરણી અને દર્શનાવરણી પણ રહ્યા નથી. આમ દર્શન જ્ઞાનરૂપ સ્વભાવના પ્રતિઘાતનો અભાવ છે.
તેથી સ્વભાવના પ્રતિઘાતનો અભાવ જેનું કારણ છે એવું સુખ અભેદ વિવક્ષામાં કેવળનું સ્વરૂપ છે. એટલે જ્યારે સ્વભાવના પ્રતિઘાતનો અભાવ છે તો પછી સુખ જ છે. કેમ સુખ છે? તો કે છે કે સ્વભાવના પ્રતિઘાતનો અભાવ જેનું કારણ છે એવું સુખ. અભેદ વિવક્ષામાં, વિવક્ષા ભેદ ન કહીએ તો સુખ અને જ્ઞાન બંને એક જ છે. અનંત જ્ઞાન, કેવળ જ્ઞાન પ્રગટ થયું છે તો અનંત સુખ સાથે પ્રગટ થયું જ છે. વિવક્ષા ભેદની અંદર આપણને સુખ અને જ્ઞાન જુદા લાગે પણ વસ્તુ સ્વરૂપ તો એમ જ છે. કેમ કે સ્વભાવના પ્રતિઘાત ત્યારે હવે રહ્યા નથી, એટલે કે જ્ઞાનાવરણીય, દર્શનાવરણીય, મોહની અને અંતરાય એ ચારે ચાર ઘાતી કર્મોનો તો ક્ષય થઈ ગયો છે. એવા નિમિત્ત કારણો પણ રહ્યા નથી, કોઈ હવે એવો પ્રતિઘાત રહ્યો નથી. તો એ જે કારણ છે એ સુખનું કારણ છે અને એ જ કેવળ જ્ઞાનનું કારણ છે. કેવળ જ્ઞાન થતાં એ સુખની પ્રાપ્તિ થઈ જાય છે. અહીંયા આગળ વિસ્તારથી સમજાવે છે જરા કે બીજી રીતે કેવળનું સુખ સ્વરૂપ પણ સમજાવવામાં આવે છે. કહે છે કે વળી કેવળ અર્થાત કેવળ જ્ઞાન સુખ જ છે, કારણ કે સર્વ અનિષ્ટનો નાશ થયો છે અને સર્વ ઇષ્ટની પ્રાપ્તિ થઈ છે. કેવળ અવસ્થામાં સુખ ઉપલબ્ધિના વિપક્ષભૂત જે દુઃખ, તેના સાધનભૂત અજ્ઞાન આખું નાશ પામે છે. દુઃખનું કારણ શું છે? દુઃખનું કારણ અજ્ઞાન છે. અજ્ઞાન તો હવે ગયું છે, હવે તો પૂર્ણ જ્ઞાન પ્રગટ થયું છે, કેવળ જ્ઞાન પ્રગટ થયું છે. એટલે હવે દુઃખનું કારણ કોઈ રહ્યું નથી, એટલે સુખની જ ઉપલબ્ધિ છે અને સુખના સાધનભૂત પરિપૂર્ણ જ્ઞાન ઉપજે છે. તેથી કેવળ જ સુખ છે. વિશેષ વિસ્તારથી બસ થાવ. તો એ રીતે કેવળ જ્ઞાન છે એ સુખ જ છે એ વાત અહીંયા પણ કરવામાં આવી. તો આપણે ગાથાથી જેટલો ભાગ બાકી રહ્યો છે ભાવાર્થ ગુરુદેવે આજે સમજાવ્યો છે તો એ આપણે લઈએ છીએ. સાંખની ગાથાના ભાવાર્થથી શરૂ કરી અને આખી વાતને આપણે સમજીએ છીએ. પ્રવચન સુધા ભાગ ત્રીજો, પાન નંબર 121. प्रवचन सार साठ गाथा मक्का बाबा थे. केवल ज्ञान की बात होती है. जो आत्मा में पूर्ण ज्ञान होता है ये सुख रूप है. अनिष्ट सबका नाश हो गया है, इष्ट की पूर्ण प्राप्ति हो गई. उसमें रहना है ना, सितंबर में केवल होता है तो उसको भी आर सुधार होती है. आर लेते हैं, दवा लगते हैं, देते हैं, बीमार बीमार क्या, कि भगवान ने बीमार क्या, ये विपरीत मानता है सब. भगवान को रोग है, भगवान को आर. केवल न्याय है तो अनंत सुख है. क्या सुधार कैसी, कक्षा कैसी है, आर कैसा, रोग कैसा. राग है नहीं, राग राग है तो रोग होते तो नहीं. कोई राग के काम से नहीं, पूर्व का पूर्व पाप के काम से. भगवान को तो ऐसा है नहीं. कौन ज्ञान प्राप्त हो यम परमात्मा, उसको क्षुधा नहीं, तृषा नहीं, आहार आए तो सुख नहीं, न हो तो दुख नहीं. ये तो केवल ज्ञान का आनंद सुख है केवल तो. हाँ, देव को जानना केवल ज्ञान की क्या दिशा, ये भी अलौकिक बात है. ये दावा
परिश्रम परिश्रम उपचार से है वस्तु में नाम मात्र है। ये तो अंदर मुदय है तिंगन में आता है अंतर तो आता केंद्रीय आनंद का रस पूर्ण प्राप्त हो गया है इसको परिश्रम क्या क्षुदा क्या ये देव का स्वरूप अनोखी के भाई ये कहते हैं सदा केवल ज्ञान में भी परिणाम होता है हम इसमें वो एम कहे कि केवल ज्ञान भी परम तो कहते हैं परिणाम है केवल ज्ञान परिणाम है तो केवल ज्ञान मूल नहीं क्या कहते हैं केवल ज्ञान ही परिणाम है पर्याय है गुण नहीं गुण प्रतिकार ध्रुव है। ज्ञान हमारे सामान्य ज्ञान है ये तो ध्रुव है एक रूप त्रिकाल ज्ञान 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 सदृश सामान याद है अपने हमारे ज्ञान सामान पर हमारे ज्ञान सामान स्वभाव पर विकास पूर्ण हो गया है। अनादि ज्ञान सामान स्वभाव ये दो और केवल ज्ञान ही पूर्ण विकास हो गया है पर्याय है। पर्याय में दुख है तो ये मानते हैं परम तो है न परमान परिणमना है न दुख नहीं तो परिणमन को स्वभाव है परिणमना तो स्वभाव है। याद है तो जी सीज में भी तैयार नहीं है नहीं खबर न मगना सीधी पर्याय है केवल ज्ञान पर्याय है सीध पर्याय है संसार विकारी पर्याय है सीध निर्विकारी पर्याय है केवल ज्ञान पूर्ण निर्विकारी पर्याय है मति ज्ञान आदि अपूर्ण अविकारी पर्याय है सब पर्याय मति शुद्ध अवधि मंद केवल सब पर्याय है गुण तो त्रिकाल है त्रिकाल अनादि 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 जो ज्ञान स्वभाव सामान्य जो है तो त्रिकाल है वो तो एक रूप अनादि से चलाता है। ऊपर जो परिणमन पर्याय होती है उसमें अकेवल ज्ञान होता है पर्याय कार्यकारी कहना है पर्याय सुख रूप है हम कहते हैं ये केवल ज्ञान ही सुख रूप है ध्रुव में सुख ही क्या अनुभव में आता है पर्याय में सुख के अनुभव में आता है ये बात है। सिंधु को जी आनंद है एक पर्याय का आनंद है ध्रुव का तो ध्रुव एक रूप पर है सदृश उसमें से कोई बात नहीं करता नहीं था परिणमन उसका नहीं है परिणमन तो पर्याय का है जिनी बात है भाई अरिहंत को केवल ज्ञान में पण परिणाम होते रहने से परिणाम तो है केवल ज्ञान समय समय में परिणति केवल ज्ञान में होती है पर यहां भी थकानगी ही जन संसार में काम थे बैठे तो छह कलाकार करे थकी जाए छे शू कह तुम्हारी भूली गई अभी शू कहवा साइकिल साइकिल लेने जाए ढेर तो थक लगी जाए बेचारे बाद जाए पांच दस जाए तो एम थाक से कह हा भगवान आत्मा पूर्णानंद का अनाद प्रयोग उसका अनुभव होने से पर्याय में जो आनंद आता है पर्याय है ये पर्याय पूर्ण होती है तो पूर्ण आनंद की साथ केवल ज्ञान प्राप्त होता है। अरे भूखन है तत्व क्या है खबर नहीं अने ऐसा धर्म हो जाएगा ज्ञान कहते हैं केवल ज्ञान में तम परिणाम होते रहने से है पलटना होने से है पर्याय का बदलना होने से है वहां भी थकान मिली और इसमें दुख होगा हत केवल ज्ञान एकांति सुख कैसे हो सकता है
अज्ञानी का प्रश्न है तो एकांतिक आत्मा केवल मन आनंदी है, सुखी है, कैसे हो सकता है? ऐसी शंका का समाधान यहाँ किया गया है। परिणाम मात्र थकावट या दुख का कारण नहीं है, परिणाम मात्र बदलना बदलना वो परिणाम है, पर्याय तो पर्याय परिणमना वो कोई सब सब दुख रूप नहीं है, किंतु घाती करने के निमित्त से होने वाला पर उन्मुख परिणाम पर सम्मुख का परिणाम दुख का कारण है। पर उन्मुख पर सम्मुख परिणाम थकावट का दुख का कारण है। केवल ज्ञान में घाती करना विद्वान होने से अपने पर्याय का घात होता है, घाती का निमिष का पर्याय में घात होता है, एक पर्याय का नाश कर दिया और पूर्ण केवल ज्ञान प्राप्त किया। ये अपना उपादान से केवल ज्ञान की प्राप्ति होती है, कोई पूर्व का ज्ञान से नहीं, कि कर्म का नाश हुआ वो कर्म से भी नहीं। ये ज्ञान में राति कर्म का नाश होने से वहां थकावट का दुख नहीं है, या थक नहीं प्रमते न प्रमते, जब से केवल ज्ञान हुआ तो एक समय में केवल ज्ञान नहीं दूसरे समय ये ऐसा अपन ये नहीं। केवल ज्ञान एक समय की पर्याय है, तो एक समय जो पर्याय है दूसरी समय में ये नहीं, ऐसी पर ये नहीं। अब हम जो बरसो मैं क्या दूर में क्या सुख नहीं दादा आप तो समझा कौन समझा रही, तो इन्हें समझने की चीजें अभी हम तैरुत के है, दूसरा तो निमित्त मात्र है। अनादिकाल से रूलते रूलते चौरा सुनावता है, एना केवल ज्ञान की पर्याय कैसी है उसकी भी खबर नहीं। मनोवृंदान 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 की देखते हैं अरविंद कैसा है, केवल ज्ञान क्या है, ठीक क्या है, ये केवल ज्ञान एक पर्याय है, गुण नहीं है, ये प्रमिलन है, ये गुण नहीं, गुण प्रमुख नहीं पर्याय प्रमुख है। समझ में आया? नियम सार की शुद्ध भाव अधिकार की पारित्रिक में गाथा है, क्या तो ऐसा कहा जीवानी मई तत्व एवं ये जीव की एक समय की पर्याय संबर निग्रह और केवल ज्ञान ये भी है। त्रिकारी ज्ञाय भाव उनका भी है धनी को तो पहली गत है नियम सा जीवादि दही तत्व नहीं उपाधि अपनता जीवादि इतने जीव की पर्याय एक समय की जीव द्रव नहीं जीव की एक समय की पर्याय अजीव का ज्ञान ये पर्याय आश्रय कुंताप का भाव मन जो आरोकते हैं पर्याय सुंदर इंद्रा में मोक्ष जो निर्मल पर्याय सुंदर निद्रा मोक्ष सुंदर निद्रा अपूर्ण निर्मल पर्याय केवल पूर्ण निर्मल पर्याय पर है पर्याय। ये कारण है सम्यक दृष्टि को ये बही तत्व ये बही तत्व है अंतर तत्व तो भगवान न्यायिक स्वरूप है वो आदरणीय है। समझ में आया वस्तु न्याय तो तमकू मान नहीं करता हरी तमकू कहीं खोटी तमकू कहीं नहीं करता जेठ मीडी नीची बांधते हैं खड़ा करते हैं जेठ हाँ तो बात लो न्याय करते माल लिया जाता है माल कैसा है गेहूं कैसा है ज्वार कैसी है बाजरा कैसा है साग कैसी है शक्कर कैसी है
आप पंदे खरीदता था इसलिए आपने बर्दाश्त कर लिया। सब करते थे हम तो, 5 वर्ष किया था, 70 वर्ष से 22 वर्ष 5 वर्ष किया था। आखिर के छिले 400 मंत्रों का लिया था मुंबई से पानी लाने को, 400 गुना और खजूर नहीं वाड़िया होता ना वाड़िया, ये कितना खबर नहीं है वाड़िया मोटा होता है, मोटा व्यापार करते थे 400 मन घर छिल ले 68 का नौ महीने में 68 बस प्रतिबंध कर दिया, दुकान भी छोड़ दिया, माह महीने में लाया वही सब छोड़ दिया। ये बता पाप की दुकान थी, अब तो धर्म की दुकान है। समझ में आया, 3 दिन से ऐसा हुआ जो 400 मन आया तो एक एक मन में आया ये वक्त है खुद की साहब आया होगा, एक मन में 4 न बैठ गया तो एक 100 दिन में 100 रुक गया या उतनी कैसा उठाया गया पैदा से 68 की सन हुआ थे और 68 वैशाख की दुकान छूट गया, उन्होंने फिर मैं अभ्यास किया सिद्धि में दीक्षा दिया ढूंढ लिया कि दीक्षा के दीक्षा तो होती क्या है। समझ में आया, अरे दीक्षा होने के भाई का क्या देवगुरु शास्त्र की श्रद्धा का ठिकाना नहीं है, क्या दीक्षा के संकेत के बाद क्या आए तो परमात्मा त्रिलोकनाथ की आवाणी है, दिगंबर संप्रदाय वो जैन तना अनादि सनातन है, ये कोई नया नहीं है, अनादि सनातन जैन धर्म वो दिगंबर जैन धर्म है। उसमें वो कहते हैं कि केवल ज्ञान सितम्बर में तो केवल ज्ञान अगर आई गया था कि केवल ज्ञान में प्रहार होता है, कृपा में दया देते हैं, सब झूठ है। यही एक समय के हो गया, दूसरे समय के होते हैं ऐसा कहते हैं सितम शास ऐसा होता है, जे समय के हो ज्ञान वही समय दर्शन वही समय आनंद परिपूर्ण अतेंद्रिय आनंद का अमृत का स्वाद पूर्ण अमृत का स्वाद के हो ज्ञान आता है। सम्यक दर्शन में भी अपना स्वरूप का ज्ञायक हुआ आनंद का कम प्रभु और तरफ झुकने से सम्यक दर्शन होता है, उसमें भी सम्यक ज्ञान सम्यक आनंद का अतीन्द्रिय आनंद का स्वाद आता है। अल्प समझ में आया, केवल ज्ञान में तो पूर्ण ज्ञान में पूर्ण आनंद है भाई, पूर्णानंद का नाथ अपना अंदर उसका जब पूर्ण आश्रय हुआ पूर्ण आश्रय अवलंबन हुआ पूर्ण के उन्हें हम प्रकट हो गए, कोई क्रिया काम से उत्पन्न नहीं होता कि व्रत किया न तप किया न पा किया उससे केवल ऐसा है नहीं। अरे निवृत्ति का जी अपना क्या होता है, छोकरा हमें ध्यान है भाई वारंबार छोकरा था बुधो था हम बुधवार पगे लड़ता गुरुवार बुधवार शरीर लठ एना बाप ने एक मिनट दीको संघवी अने सवा वर्ष में प्रणित आम बेस्ट भाई पगे लड़ा मैं कार्य रहो के साहेब थो एम एम बोलियो नवरचन भेदय दर्शन करवा जाऊ छ महाराज ना महाराज ना दर्शन करवा जाऊ छ भगवान ना दर्शन करवा जाऊ असा थी गया 101 रुपया मूको 25 वर्ष ने शेष उम्र 17 वर्ष का प्रणित एना बाप एक नो एक दीको बाप ने माँ मरी गिरा नहीं एक फक्त दीको हम दीकरे प्रणित मन आई गया था ओहो क्या रहे दे छूटेगा बापू एक ऐसे हमारा मेरे गए थे हमारा नहीं छूट गया भाई तुम कुछ कहते थे कोई
कि ये रोग ऐसा आया कि ये रोग मर्याद को उत्पन्न हुआ, ये रोग पेट में दुखा उत्पन्न हुआ तो खराब मरण जाए ऐसा रोग था क्या? कोई नवीन रोग हुआ था, खाया थोड़ा था एक दुख उत्पन्न हुआ था, ले गया वडवान मैंने असाध्य असाध में यहां बोल दिया, भगवान का दर्शन करना है, महाराज का दर्शन करना है, महाराज को 101 रुपया मुको प्रसाद में बिचारा त्रम चार दिशा में आ थी ती दे बापा के क्षण बे छूट से एम एम नहीं हमें निरोगी थे मैं पर तो एक क्षण समय में पुटी जाए फलाट दे माटी है मृत्यु पहला देह का सूटिया पहला काम कर ले गई पीछे नहीं होगा बीजा फाटी जाए मोटा बापा हाँ ये कहते हैं केवल ज्ञान परिणमन है पर घाटी कर्म का नाश होने से थकावट का दुख का कारण है ऐसा है नहीं। केवल ज्ञान में घाटी कर्म विद्वान होने से थकावट का दुख नहीं है। दुकाने बैठे तो शांति देखो पैदा सारी वाले 8-8 कलाक बह जाए हाँ जी थाक लगे जाए बात एक टंग ना बे टंग करी नाखे वधारे पैदाश होती है खराक सारा हो अत्यारे ने एक चाबा लियो तो पी ली शांत कशो हाँ जी पी हाँ जी थाक लगे भाई बहुत थाक लगे हमारा कुछ नहीं ये थाक में कह के ज्ञान प्रण में थाक लगते हैं भगवान का व्यास होता है यार लड़की प्रयोगी हमको ज्ञान होता है कर्म का हृदय आता है तो ये प्रबंध चलते हैं ये तो जानते हैं देखते हैं ये तो केवल ज्ञान हुआ क्या से देखते हैं क्या असर ही ऐसा चलेगा ऐसा जमेगा ऐसा होगा 500 धन ऊंचे नीचे नहीं ऊंचे चलते हैं केवल ज्ञान अरिहन देते क्या सीधा इसका परम उदारी शरीर अरे तीर्थंकर तो जन्म से परम उदारी शरीर तीर्थंकर जन्म से परम उदारी शरीर उसको आर होता है तो यार नहीं ये भी प्रकृति के लाइन आया है रण ज्ञान संकेत लहित परमात्मा तीर्थंकर माता ना पेट में आते हैं तो भी कहते जन्ना पीछे आर नहीं निरार नहीं आंख देते निरार नहीं रोग नहीं तो केवल ज्ञान हुए पीछे संकीति दूसरा है दूसरा तीर्थंग ना हो समान जी वही केवल ज्ञान होते हैं उसका शरीर कौन उदारित हो जाता है ऐसा सही नहीं रहते कौन उदारिक रोग नहीं तृषा नहीं क्षुधा नहीं अनंत अनंत आनंद में विराजमान परमात्मा निर्विघ्न निरंतर अपना आनंद का अनुभव करते हैं श्वेतंबर नहीं थे न श्वेतंबर नहीं श्वेतंबर में कभी कभी बनाए बच्चा ने दुख लागे ने शू कर लू ये प्रदीपित शास्त्र बनाए प्रभु हमें तो सब देखा है करोड़ों श्लोक देखा है श्वेतंबर का करोड़ों श्लोक 176 की साल कितना वर्ष हुआ 76 59 वर्ष हुआ 59 वर्ष में 5 महीना में 45 सूत्र बचे था दामनगर चौमासा था दामनगर में यारे तो ना जन्मे नहीं हुए अथो 36 शास्त्र था सब त्याम त्याम था शास्त्र था संस्कृत था हम तो संस्कृत आते थे करोड़ों श्लोकों संस्कृत पढ़े नहीं थे पर करोड़ों आते थे तो 7 पिसाली वाजा ना उसको करोड़ों श्लोकों दिखा था पर आ चीज नहीं क्या छू तेर में जब मिला समय सार ओ हो गयो मैं तो लोगों ने किया दामोदर शेठ ने कहा था मिठ्यूटी में शेठ का पुस्तक वर्ष शरीर है
એ વખતે પૈસા વાળા એક ઈ હતા, 10 લાખ રૂપિયા. ત્યારે 76, 75, 74, 74, 73 માં 8-9 લાખ. હવે બધા પૈસા વાળા થયા, તે બી ક્યાં હતા પૈસા એટલા, 40,000 ની ઉપર, 10,000 નું એક ગામ કરી, 10,000 ને એક ગામ કરી, તે બી હો 70, 68, 75 ની સાલ મેં. તો કેમ કે આ પુસ્તક શરીર છે, આ સિદ્ધ હોને તો આ શરીર છે, આ પુસ્તક. કોઈ વિરોધ ન કરે અમારા, મોકતી માટે વિરોધ ન કરે, ના કેતા છે, ઠીક કેતા છે, મોકતી ઉતરી ગયા, કરભરાટ કરભરાટ. હા હા, આ કે છે પ્રભુ તું સુનતો છે એક વાત, એ હરિયંત કા કેવળ જ્ઞાન કેસા હૈ, અને એ કેવળ જ્ઞાન ને કેતના સુખ હૈ, થકાવટ નહીં પલટતે છતાં થકાવટ થાક નહીં, સમય સમય નહીં પલટતે, એક મિનિટ ભી નહીં, એક સેકન્ડ ભી નહીં, એક સેકન્ડ મેં તો અસંખ સમય જાતે હૈ, ભગવાન કા કેવળ જ્ઞાન એક સમય સેકન્ડ કા અસંખ ભાગ મેં પ્રમણ કરતા હૈ. હા હા, છતાં થકાવટ નહીં હે, દુઃખ કા કારણ નહીં, હા દુઃખ નહીં. એક વાત, દૂસરી કેવળ નામ સંયમ એ પરિણમનશીલ રહે, સંયમ પરિણમનશીલ રહે, કોઈ પરિણમાવે તો પરિણમતે હૈ એસા હૈ નહીં, કાળદર પરિણમન મેં નિમિત્ત હૈ, પણ અપના સ્વભાવ પરિણમન સ્વતાશીલ હૈ, કારદર હૈ તો પ્રણમન કરાતે એસા હૈ નહીં. કેવળ જ્ઞાન સ્વયં હિ પરિણમનશીલ, બદલને કા સ્વભાવ વાળા હૈ, એક એક સમય મેં પરિણમન પર્યાય બદલતી હૈ, એસા ઉસકા પરિણમન કા સ્વભાવ હૈ, પરિણમન કેવળ જ્ઞાન કા સ્વરૂપ હી હૈ, પલટના બદલના એ કેવળ સ્વરૂપ હી ઉપાધિ નહીં. સમજ માં આયા? યદી પરિણામ કા નાશ હો જાય તો કેવળ જ્ઞાન કા નાશ હો જાય, પરિણમન કા નાશ હો જાય તો કેવળ જ્ઞાન કા નાશ હો જાય, તો ભક્તિ નહીં રહે. અરે વાસ્તવિક તત્વ કી દ્રષ્ટિ નહીં ક્યા, જ્ઞાન નહીં ક્યા, પ્રયત્ન ઉતર્ફ નહીં ક્યા, બાકી દુનિયામાં પણ હેરાન હેરાન થઈને મરી ગયો. ભગવાન કા કેવળ જ્ઞાન કેસા હૈ કે પરિણમનશીલ હોને સે, પરિણમન કેવળ જ્ઞાન કા સ્વરૂપ હી હૈ, પલટના બદલના વો તો ઉસકા સ્વરૂપ હી હૈ, ઉપાધિ નહીં. અજી પરિણામ કા નાશ હો જાય, પલટના કા નાશ હો જાય તો કેવળ જ્ઞાન કા નાશ હો જાય, ઇસ પ્રકાર પરિણામ કેવળ જ્ઞાન કા સ્વસ્વરૂપ હોને સે, કેવળ જ્ઞાન કો પરિણામ કે દ્વારા ખેદ નહીં હો સકતા. એની ઘર બેસવી છે અંદર, એને એસે એસે માને સમજી બી ના, એ નહીં કાપડ હોતા ને, કાપડ નહીં, અટલસ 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 હોતી ને, તો એની ઘર બેસી જતી, એમને એમને કરે ઘર નહીં બેસે, અટલસ આવે છે ને, ત્યાં કહેતે ખોલ કર પછી ઘર હે એમ બેહારે તો ઘડે, નહીં તો બેહી નહીં શકે. એમ આ જ્ઞાન ને ઘર બેસવી જોઈએ, આ ચીજ એસી હે ઉસકા ભાવમાં ભાષણ હોના જોઈએ. એમને એમ તારી લે સાંભળી લી, ઇસમાં ક્યા હૈ. પરિણામ કેવળ જ્ઞાન કા સ્વરૂપ હોને સે, કેવળ જ્ઞાન મેં પરિણામ કે દ્વારા ખેદ નહીં હો સકતા, હે નહીં હોતા. બે દિન તીસરા, કેવળ જ્ઞાન સમસ્ત ત્રિકાળિક લોકાલોકિક આકાર કો
समस्त पदार्थ से पिछाड़ी न्यायकार हो सर्वदा अडोल रूप से जानता हुआ एक समय में सब जानते हैं। जो थोड़ा पैदा जाना है पीछे तो दूसरा को जाना तो खेद हो जाए। अतः एक समय तीन कौन तीन लोग है केवल ज्ञान समस्त पिकाड़ी लोकालोक के पिकाड़े लोकालोक भूतकाल वर्तमान में भविष्य सबका एक समय में आकार को नाम स्वरूप को पिकाड़ी ज्ञान समूह को सर्वदा सर्व कौन सर्वदा अगर रूप से जानता हुआ अत्यंत निष्कंप थी। हा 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 भगवान का ज्ञान अत्यंत निष्कंप है थीर है अक्षुब्ध नाम कंपन क्षुब्ध नहीं अनाकुल है आनंद है। है और अनाकुल हम सुखी है ये सुख स्वरूप ही है केवल ज्ञान केवल ज्ञान आनंद अतीन्द्रिय आनंद स्वरूप है। इंद्रिय में मानते हैं सुख के सुख तो नहीं ये तो दुख है। पांच इंद्रिय में सुख मानते हैं रूप देखकर फर्श करके सुन करके गंध को सुन करके रस डाक करके सुख मानते ही तो राग है दुख है। भगवान को भितरागी ज्ञान है तो अत्यंत आनंद है उसको क्षुब्धता जड़ी होती नहीं क्योंकि आकुलता सुख का ही लक्षण है। इस प्रकार केवल ज्ञान और अक्षुब्धता की अनाकुलता भिन्न नहीं होने से केवल ज्ञान ने अनाकुलता भिन्न नहीं होने से केवल ज्ञान और सुख भिन्न नहीं है। परिणमन में दुख नहीं है न दुख भिन्न नहीं कि ज्ञान भिन्न ने आनंद भिन्न ज्ञान की साधा नाम केवल ज्ञान कहने वाले। इस प्रकार घाती कर्मों के अभाव के कारण परिणमन कोई उपाधि न होने से पलटना कोई उपाधि नहीं है। जगत का पलटना जानना में तो उपाधि सब है एक को जानकर दूसरे आ जाने का उपाधि इच्छा ना अकुलता है। केवल ज्ञान निष्कम थी रहना को होने से केवल ज्ञान सुख स्वरूप है ही लोग अब पुनः केवल सुख स्वरूप है ऐसा निरूपण करते हुए उपसार करते हैं केवल ज्ञान की व्याख्या यहाँ पूर्ण करते हैं करीब। एक सच नान अथंत गयम लोया लोयेशु मिथुरा दिथि नठम अनिठम सबम इठम पुनम जंतुतम बदम निचारित अर्थांतर्गत छे ज्ञान लोकालोक विसृदी छे छे नष्ट सर्वजनिष्ट ने जी इट दे सौ प्राप्त है। टीका सुख का कारण स्वभाव प्रतिघात का अभाव है। भगवान को सुख का कारण है स्वभाव का प्रतिघात है ये नहीं है। आत्मा का स्वभाव दर्शन ज्ञान है। पहला हम कहें सुख का कारण स्वभाव प्रतिघात का अभाव है स्वभाव का प्रतिघात का अभाव है ये क्या कि आत्मा का स्वभाव दर्शन ज्ञान है। अबदूरिया केवल दशा में उनके दर्शन ज्ञान के प्रतिघात का अभाव है। दर्शन ने ज्ञान एक समय में परिपूर्ण भगवान को है समझ में आया। श्वेतांबर में हम कहते हैं जब केवल ज्ञान है तब दर्शन का उपयोग नहीं उपयोग न दर्शन का अभाव है तो केवल ज्ञान का नहीं झूठ है ये वस्तु का सुख ऐसा है नहीं। मून नहीं क्या बात है पर्याय की बात है केवल ना मून नहीं है गुण दो है पर्याय भी है एक समय गुण दो है पर्याय भी दो है एक समय एक समय एक पर्याय एक समय दूसरी पर्याय ऐसा क्या थी गुण दो है साथ अंदर एक समय की पर्याय में दो केवल ज्ञान के दर्शन एक समय में है
एक समय में ज्ञान है, दूसरे समय दर्शन ऐसा होता ही नहीं। पर ये वो प्रया संप्रदाय में जिनमें जय नारायण करीने पूरु करे थे। हाँ, उन्हें विचार करो क्या वस्तु है, शु देशी कुल एक समूह बन नहीं है। ये कुल में जन्मो जय वासन वसे जनो संघ हुआ, मम्मा ये लू पी बाल या मारा मारा ने आसमारा संप्रदाय एम के मरी गया थे। मम्मा ये लू पी बाले अज्ञानियों ममता मान लुभाई गया। सत्य क्या है उसकी परीक्षा नहीं करते हैं। हाँ भगवान भगवान ने कह क्या भगवान है न, भगवान ने कहे क्या है जानना पड़ेगा कि नहीं। भगवान कौन है, भगवान का ज्ञान किसका है, भगवान को हार नहीं, भगवान को क्षुधा नहीं, भगवान को तृषा नहीं, भगवान का शरीर में रोग नहीं, भगवान को औषध नहीं, भगवान का वस्त्र नहीं। भगवान को वस्त्र नहीं है तो भगवान को नंगूठी लगाते हैं। भाई सुन के भाई तत्व भगवान तो विकसित होता है तो नहीं वस्त्र है, वस्त्र है नहीं। खोटा में वस्त्र न रखे तो जाड़ के डाल आगे रखा न दिखाई। ये तो मग्न दिगंबर। पूर्ण आनंद खंड वस्त्र का धागा तो मुनि को होता नहीं, मुनि सच्चा होती है उसको वस्त्र का धागा नहीं। वस्त्र का धागा रखकर मुनि माने तो निरोध में जाएगा, ऐसा पाठ है। हैं तो सब नग्नी है क्या, तो सब नग्नी है, एकला नग्न नहीं। अंतर भाव लंग निग्न द्रविंग एम अंदर में विकल्प का वस्त्र का विकल्प है, वस्त्र का ये नहीं, बाहर में वस्त्र का धागा नहीं। एकला नग्न होता है कोई मुनि नहीं, ये सब तो मुनि को राम का दिया है। समझ में आया, आज एम हो जाना सेंद्र समय क्योंकि ज्ञान परिणाम से ये अतपर्याय से कम बद क्रिया जी साधन से ये अकम क्रिया है न के साधन में नहीं छह बुद्धिन फिर नुकोक छे गुरन से अमो सुल्तान सिंह करी ने फूलचंद जी नो विरोध करो छे आई नो फूलचंद जी नो फूलचंद जी पर मिथ्या तो पोषण के समझ में लेने के अरे भगवान શું કરે બધા એને બેઠું જોઈ કરે જામે જીતની બુદ્ધિ ઇતનો દે બતાય કાકો મનો ગુરો ન માની ઓર કહા સે ભાઈ બહુ જરૂર મિત ફૂટ જમી પર કહું બંધા એમ ફૂટ જમ્યા એના પર બહુ યોજ કરો સાધન દર્શન મિથ્યા દ્રષ્ટિ એકાંતવાદી એ ફૂટ જમી સોનગઢ નો એકાંતવાદ નું પોષણ કરતા અરે ભગવાન તેરી શક્તિ પણ ભગવાન હે પ્રભુ તેરી પર્યાય ને ભૂલ હે ઓ ભગવાન અંદર વસ્તુ તો ભગવાન સ્વરૂપ ભૂલ હે તો પર્યાય ને હે પર્યાય ને ભૂલ હે મિથ્યાતા દી રહી અંદર મેં ભૂલ હે નહીં વસ્તુ મેં કોઈ ભૂલ હે નહીં સચિદાનંદ પ્રભુ વિધરાગ ચૈતન્ય અમૃત કા સરોવર ભર્યા હૈ અમૃત કા દરિયા સમુદ્ર હૈ ઉસમે મિથ્યાતને રાગ દ્વેષ કી ફૂટ ઉસમે ક્યા હૈ પર્યાય મેં હૈ પર્યાય મેં સંસાર પર્યાય મેં મોક્ષ ને પર્યાય મેં મોક્ષ કા માર્ગ આવી વાત છે પર્યાય હંમેશા નો એક પર્યાય શું છે ये कहते हैं देखो सुख का कारण स्वभाव प्रतिघात का अभाव है आत्मा का स्वभाव दर्शन ज्ञान जो बह लिया स्वभाव उसका ज्ञाता दृष्टा है जानना न देखना ये दो स्वभाव है मुख्य वाक्यता गुण है
उनके दर्शन ज्ञान की प्रतिघाता है। भगवान को दर्शन देखना ज्ञान जानना उसका विरोध का अभाव है, क्योंकि दर्शन लोकालोक में विस्तृत होने से, दर्शन तो भगवान का दर्शन लोकालोक को देखते हैं। एक समय में लोकालोक तो सामान्यपण देखते हैं दर्शन, ज्ञान पदार्थ के पार को प्राप्त होने से, ज्ञान ही पदार्थ का पार जितना लोकालोक है जितना तीन खड़े सबको स्वच्छता पूर्वक स्वच्छंदाया स्वतंत्रता पूर्वक स्वच्छंद स्वतंत्रता स्वच्छता पूर्वक स्वतंत्रता पूर्वक बिना अंकुश कोई का दबाण बिना। આજનો સ્વાધ્યાય અહીંયા સુધી રાખીએ છીએ, હવે સુખનામ બોલીએ. સુખનામ.